कौन भगत जगन जात रही, 8 दिन सही रहत रही, फिर 8 दिन के बाद फिर वही तकलीफ आवत रहे। कितना दुख तकलीफ होली हमरे। और एखन चल माया धर्मेश के विश्वास करके आली एखन, और एखन कितना शांति पूर्वक से हमरे आही। और हमरे के घर में दूसरा धर्म के मानत रही, बजरंग बली के से हमरे कर मोर गोतनी के असवारी होत रहे। इकर उकर अंदाजी एड़ो बेड़ो होई के असवारी होत रहे और बिसाही मन भरत रहे और छवा मन दुख तकलीफ से बीमार रहे और दिन में भी सुइत टूट तक तो भी कहतक माई हिने से हुआ आवत है, हुने से हुआ आवत है। इतना हमरे के दुख तकलीफ के खाल भात शरीर में न भिन्नत रहे। हमरे कौन सा नहीं जगह जा जो कि शांति रह, वही विचार में हमरे सोचली आवा। एक दिन जसफिना दीदी जगह गेली, पास में है, तो बोला लग दीदी कि उनके एक दिन बोला तो गोतनी के बोला बोल के ले के हमरे बोला ली और चल गेली सरना। सरना में ऐसा सवाल जवाब मैं करला कि उनके विश्वास हो गया कि सच्चाई का है। सरना में से के विश्वास करला और एकान कहे लागला कि मैं कोई धर्म के नहीं मानबू, मैं सरना धर्म के मानबू। मैं यहाँ रांची में रहो ना, सरना धर्म के पूजा करत रहो और घर जात रहो तो कहत रहे कि बिफे दिन खा कुछो नहीं होवी, हमरे के बजरंग बली के माने कही हो भगत तो बजरंग बली के मानब। और कहत रहे उनके कि सरना कहियो ना चढ़बे, कहत रहे सरना चढ़े ना जनी मन है पगलाए ना कहत रहे। मतलब चला माय कर असवारी होत रहे लेकिन उनके बांध दे रहे और इतना खर्चा कर ली कि भेड़ा भेड़ी छगरी मुर्गी सब चीज बेचवाए दिलक हमरे करके और उतना उतना लगवालक छगरी मुर्गी और गरु भी एक जोड़ा बेचाए गेलक, धान बेचाए गेलक, लेकिन हमरे का शांति नहीं होलक। ऊपर से सब शैतान बेईमान के थाइक रखलक हमर घर में, लेकिन शांत नहीं होली। और चला माय धर्मेश के बीच में आली हमरे विश्वास करके और एक पूरे शांति आई। और 28 जनवरी के हमरे झंडा गड़ी चमू बाबा के घर में जैसे होला वैसे हमरे करवाली। और एखन चला माय हमरे के घर में जे दिन हमरे झंडा बदरी करवाली से दिन प्रवेश करलक, देखाला दीदी मां सब जा रहे हैं। और एखन मोर ससुर इतना पियत रहे, इतना पियत रहे कि सरून में पीता खले ई घर और ऊ घर तक जाता, लेकिन एखन इतना विश्वास करके, इतना विश्वास करके कि केकरो तंबाकू बना के नहीं खाएला, मांस मछली खाए ना, हाड़ी दारू पिए ना करके इतना विश्वास करके घर में गेहूं न खाने के मोर सास ससुर सेवा पूजा करत हैं और चला मैं हमर घर चला लग। कितना खुशी कर बात है। सब कहे लगल है कि गांव कर उमन घर चला माया है, सच्चाई है हमरे कर धर्म चला माय धर्मेश से ले विस्तार देवेला विश्वास करे लगल है आदमी मने। और मोर बेटी भी सही से नहीं रहत रहे, जे कि एक हम लेगलक दीदी से 8 दिन घर में भगत जगह लगत रहो तो कखन लगत रही डॉक्टर जगह, कभी सुख शांति हमरे नहीं रहत रही, लेकिन चल माय पर विश्वास करके आई और एक सुख शांति से आई। और एखन देश विदेश भाटा कमाए जात है और एखन भी नहीं फोन करे ना कि ऐसन होत है ओसन होत है से भी कहे ना। और तो घर में रहे से खन जेखन हमरे झंडा भी गड़े रही से खन ऐसन होला काइल ओसन होत रहे, रोज दिन बतात रहे, रोज दिन बतात रहे, लेकिन एखन चला माय ऊपर विश्वास करके हमरे सामने धर्म में आली तो कितना सुख और शांति आई हमरे और कितना घर में खुशी आई। से ले आयो बाबा भाई बहन चल और धर्मेश के विश्वास करबा और इधर उधर में नहीं होगा जैसे हमरे होली वैसा। और इतना ही करके मैं सबके जय धर्मेश।